श्री राधा कृष्णाभ्याम नमः। वे भक्त बड़े ही भाग्यशाली और किस्मत वाले हैं जो श्री राधा कृष्ण के इस पावन स्तोत्र को नित्य श्रवण करते हैं, क्योंकि इस असार संसार में केवल श्री राधा और कृष्ण ही परम सत्य हैं, बाकी सब झूठी मोह और माया है। इस पावन स्तोत्र के बारे में आइए कुछ जानकारियाँ हम आपको प्रदान करते हैं, जिसे ध्यानपूर्वक श्रवण करें। इस स्तोत्र का पाठ करने से साधक की सभी मनोकामनाएं पूर्ण हो जाती हैं और जीवन में सुख समृद्धि और शांति आती है। पारिवारिक जीवन में खुशहाली आती है और संपूर्ण क्लेश नष्ट हो जाते हैं। इसके साथ साथ में राधा रानी और श्री बांके बिहारी लाल की विशेष कृपा प्राप्त होती है। आप इस स्तोत्र का पाठ किसी भी समय कर सकते हैं, लेकिन सुबह या शाम को करने से विशेष लाभ की प्राप्ति होती है। इस स्तोत्र का पाठ करने से पहले शुद्ध जल से स्नान करें, स्वच्छ कपड़े पहने और स्तोत्र का पाठ करते समय श्री राधा रानी और भगवान श्री कृष्ण का चिंतन करें। राधा कृष्ण स्तोत्र को श्री राधा कृपा कटाक्ष स्तोत्र के नाम से भी जाना जाता है। यह स्तोत्र वृंदावन में बहुत प्रसिद्ध है और इसे श्री वृंदावन का राष्ट्रगान भी कहा जाता है। इस स्तोत्र का पाठ करने से जीवन के सभी दुख दूर हो जाते हैं। यह स्तोत्र भगवान श्री कृष्ण के भक्तों के लिए बेहद ही महत्वपूर्ण है। आइए श्री राधा कृष्ण का ध्यान करते हुए इस पावन स्तोत्र के लिए श्रद्धा और भक्ति के साथ में श्रवण करते हैं। ऐसे ही दिव्य और पावन स्तोत्रों श्रवण करने के लिए हमारे इस भक्ति पथिक चैनल को सब्सक्राइब अवश्य करें। वीडियो यदि पसंद आए तो दिल से लाइक करें और कमेंट में जय श्री राधे जय श्री कृष्ण अवश्य लिखें। श्री राधा कृष्ण स्तोत्रम वंदे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधा सेवित पादाब्जं राधा वक्षस्थल स्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृत मानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत् पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधा सहचरं सस्वत राधाज्ञा परिपालितं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः
इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं
वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं
यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं
तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये
सन्ततं शुभं राधा सहचरं शश्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधा सहचरं शश्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं
राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं यः पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं यः पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं
सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधा सेवितपादाब्जं राधा वक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधा सहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधा सेवितपादाब्जं राधा वक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधा सहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं
हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशया वन्दे नवघनश्यामं पीतकौसेयवाससं सानन्दं सुन्दरं शुद्धं श्रीकृष्णं प्रकृतेः परं राधेशं राधिका प्राण वल्लभं वल्लवीसुतं राधासेवितपादाब्जं राधावक्षस्थलस्थितं राधानुगं राधिकेष्टं राधापहृतमानसं राधाधारं भवाधारं सर्वाधारं नमामि तं राधाहृत्पद्ममध्ये च वसन्तं सन्ततं शुभं राधासहचरं सस्वत राधाज्ञा परिपालकं ध्यायन्ते योगिनो योगान् सिद्धाः सिद्धेश्वराश्चयं तं ध्यायेत् सततं शुद्धं भगवन्तं सनातनं निर्लिप्तं च निरीहं च परमात्मानमीश्वरं नित्यं सत्यं च परमं भगवन्तं सनातनं यः सृष्टेरादिभूतं च सर्वबीजं परात्परं योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं बीजं नानावताराणां सर्वकारणकारणं वेदवेद्यं वेदबीजं वेदकारणकारणं
योगिनस्तं प्रपद्यन्ते भगवन्तं सनातनं गन्धर्वेण कृतं स्तोत्रं य पठेत् प्रयतः शुचिः इहैव जीवन्मुक्तश्च परं याति परां गतिं हरिभक्तिं हरेर्दास्यं गोलोकं च निरामयं पार्षदप्रवरत्वं च लभते नात्र संशयः।